स्टूडियो तेंदुनी चौक विक्रमगंज। पूजा के सामान जल्दी ले आई पिया, ले ले हम घियो बारे के बदिया। पूजा के सामान जल्दी ले आई पिया, ले ले हम घियो बारे के बदिया। आज कोई नजर रवा जल्दी से जाई, आवत बाड़ी घरे देवी माई, आवत बाड़ी घरे देवी माई, आवत बाड़ी घरे देवी माई, आवत बाड़ी घरे देवी माई। आवत बाड़ी घरे देवी माई, आवत बाड़ी घरे देवी माई, आवत बाड़ी घरे देवी माई, आवत बाड़ी घरे देवी माई। पचरा सुनाई काहे किया बतारी घर माई, काहे किया बतारी घर माई, काहे किया बतारी घर माई, काहे किया बतारी घर माई।